तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सचिव ब्लॉग में स्वागत है, जोहार। तो संगवारी हो, बिहनिया हो गए हे और मैं बनावत हवं सब्जी। सब्जी बनावत हवं मखना। तो चलो देखो, देखो कुछ इस प्रकार से चिपकत हवय एकदम से। तेल ला बने डाले रखत हवय एकदम से। बेरा हो गे हे अउ ना मैं ना आज ना 5:30 में उठे हंव, काबर कि बहुत ज़्यादा मात्रा में धूप रहिस हे अउ चाय पिए के मन नहीं लगत हे। तो देखो मैं का खात हंव, स्पेशली संझा के बेरा छींक सर्दी आथे कहिथे, लेकिन मैं फिर भी खात हंव संगवारी हो। देखो खीरा अउ मरावी जी ने अभी तक नहीं आए हैं। भारी बाजथे। मैं ना जास ला अउ कूलर पंखा ला मैं चालू नहीं करे, काबर के ना दिन भर चले संगवारी हो। के बजे ले स्टार्ट होए, 12 बजे ले स्टार्ट रहिस हे, 5:30 में बंद करे हंव। बहुत गर्मी भी वैसी, अभी भी देखो दे चिकमिक चिकमिक करत होही चेहरा मा। अउ ना मैं ना सेंधा नमक ना डाल के खाए तो बहुत ही अच्छा लगत हे। तो ना संगवारी हो, मैं ना खीरा खा डले हंव अउ बहुत ज़्यादा गर्मी हे, मैं का बताऊँ, समझ नहीं आती। अउ गर्मी के मौसम में तो जानथा संगवारी हो, सो के उठे हो ना, देखो सो के उठे तो अभी तक ले लगत हे कि आँख मुँह धो के आ जैसे, लेकिन ये पूरा के पूरा पसीना है संगवारी हो। कुछ इस तरह से देख सकते, चिक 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 करत हवय। तो का का समझ नहीं आथे। तो हमन तो आ चुके हैं सरगांव, अउ फिर जाबो कहिके कहत हन संगवारी हो संडे के घर, काबर कि कुछ जरूरी काम हे। मरावी जी कहत रहिस तो मैं खुश हो गे रहेंव, काबर कि फिर से गाँव घूमे जाबो कहिके संगवारी हो। अब पता नहीं कैसे करत हे, बोलत तो रहिस हे कि अपन जाही कि मोला लेके जाही, का पता। जाहूँ या जाबो, ऐसे कैसे मोला कुछ समझ नहीं आइस हे। काबर के दू मना कर देथे ना, लेके जाए के मन रहे संगवारी, धूप वगैरह तो खुद जाथे, खुद आ जाथे। अउ का कहिथे, मोला लेके नहीं जावय, अउ मर लगथे तो मोला लेके चल देथे। तो अगर जाहूँ तो आप मन ला जरूर बनही वीडियो, आप मन देखहू जरूर। अउ नवरात्रि आने वाला है संगवारी हो, तो नवरात्रि में पता नहीं मरावी जी कहाँ लेके जाही, वो समझ नहीं आथे। ये देखो संगवारी हो, पूरा पसीना के तार पसीना, देखो ये पूरा पसीना ही पसीना संगवारी। मन अत्ती पसीना निकलथे, मैं ना अत्ती गर्महीन हों संगवारी हो, गर्महीन कहिथे नहीं तेला। अउ कोन कोन एमन अइसने मोर जैसे हवा गर्महीन, तेला कमेंट करके बताओ। भारी पसीना निकलथे एकदम से, मतलब कि दिन भर रुमाल ला पोछत रही जैसे लगत रहिथे। ये देखो गीला गीला है, मतलब नहीं दिखत होही, दिखत होही, दिखत होही, का पता। ये थोड़ा बहुत दिखत हे दे। तो ये देखो, दिखिस हे, ये पूरा कच्चा हो गया, पूरा पसीना मन एकदम बेहाल हो जाथे। अभी तक से नहीं आया, पता नहीं के बजे आही मरावी जी। अउ ना सब्जी के नाम मा ये साइड थोड़ा अच्छा लगत हे, पर्दा ला खोले नहीं हूँ, काबर कि ना अभी भी सूरज के किरणा आवत हे, किरणा। तो सुबह के थोड़ा सा बचे चावल, ये देखो, तो चावल ला मैं चावल खा लूँ और मरावी जी बना गरम गरम रोटी बना लूँ चार ठो, और सब्जी बचे संगवारी हो सुबह के खट्टा सब्जी, ये देखो इतना सारा बचे। और खट्टा सब्जी में मखना सब्जी जो कि सुबह बनाते हो आप मन देखियो संगवारी हो, तो भात के संग नहीं अच्छा लगथे ये चावल के साथ में, है ना। तो सुबह करना बना के ही रिता दे रही हूँ, तो बस ऐसे ही मरावी जी आही तो फिर बोलही कि रोटी बना के, रोटी चावल रखाऊंगी तो चावल बना दूँ खाली, मोर लिए तो ये हो जाही। गर्मी में कुछ खा पिए के नहीं लगथे। हाँ, लड्डू, लड्डू बची, लड्डू बची संगवारी हो। काबर कि ना मरावी जी ना वहाँ गे रहिसे, तो फिर क्या कहते, मंदिर, तो मंदिर से ला रहिसे लड्डू संगवारी हो। ये देखो, मैं ना भूल गई प्रार्थना। ये हरे लड्डू, ये देखो। अच्छा लगा लड्डू। और आदि जी ला खाबे कहिके बोले हंव, हव कहिसे भुला गे, सब मैं खात हंव, ओकरो लिए रख देता। अउ ना संगवारी हो, आजकल ना मैं ना छत ऊपर नहीं जात हूँ घूमे ला, काबर कि मोला मन नहीं करत हे गरम। छत ऊपर में भी जाबे ना तो चलबे तो एकदम गरम गरम हवा भी आथे, तो गरम गरम, मतलब कि टहलना है तो रात के थोड़ा बहुत टहल लेथन नीचे करा संगवारी हो, ऊपर नहीं जाओ, काबर कि बहुत एकदम ज्यादा बनो जाबे त हवा करथे। अभी भी सूरज के किरण एकदम छाय छाय पड़त हे संगवारी हो, तो कौन जाही? अउ 7 बजे से ही घूमबे तब कि रोटी वोटी बनाबे, पूजा पाठ करबे, ऐसे टाइप लगथे। तो ना मैं बिल्कुल भी ये सब चीज अभी नहीं करत हवं, मुझे फिर पसीना आ गया। अउ दिन भर कतका कूलर पंखा चालू करबो संगवारी हो, कैसे लगी? ये देखो पसीना ही पसीना। तो संगवारी हो, चलो आज के ना ब्लॉग है ना बस अत्ते तक ही रही। अउ वीडियो अच्छी लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू संगवारी हो। अउ जे मन फर्स्ट बार में परी सीजी ब्लॉग ला देखत ते मन जाके चैनल में परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर दू। अउ वीडियो अच्छी लगी तो शेयर कर दू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।